वल खैलिल मुसव्वमति वल अनआमि वल हर्स ज़ालिका मताउल हयातिद दुनिया वल्लाहु इंदहु हुस्नुल मआब। मुझो बेनियाज़ रब तो खां पुछी रहियो आ जै शे ते तू नाज करे रहियो आ, जै औरतुं ते नाज करे रहियो आ, रब चवे तो उन्हनि खे भी मुंह बनायो सोन ते नाज करे रहियो आ, उहो भी मां अल्लाह जे कुदरत जूं नेमतूं औलाद ते नाज करे रहियो आ, भलन घोड़न ते नाज करे रहियो आ, चन शैन ते नाज करे रहियो आ। मुझो अल्लाह तू फरमाए जन जे करे तू पंहिंजे जिंदगी जो मकसद भुलजी वयो आ, ये सभई मां अल्लाह जे ज़ात बा बरकात जा पैदा कयल थे। मुझा बाना ये न कर मां अल्लाह तोखे बुधाया थो इन दुनिया जे लज्जतुन खां, इन दुनिया जे मजे खां, इन दुनिया जे खुशन खां मां रब जे ज़ात वट अन्या वडियूं लज्जतूं ऐं खुशियूं मौजूद आहिनि। ऐ मुझा दोस्त, ऐ मुझा मुसलमान भा, जरा गौर कर, थोड़ो रुगी संभाल। हिकड़ो बादशाह हुयो, उन ऐलान कयो पंहिंजे रैयत खे गॾु करे, रैयत गॾु थी वे, ऐलान कयो तव्हां में जेको चरियो आ उहो उथी बीहे। केर सदाए पाण खे चरियो, सभु को किलो लॻो पिया पा के सदाए। खुदा जो सालिह बानड़ो वेठो हुयो, ॾिठई त ही अकुलमंद, छो त अखरां दे विच जो भी अड़िया इश्क दी चाढ़ी मूल न चढ़िया। उन नेक सालिह बाने ॾिठो त हे दुनिया जे अखरन में अड़जी वया, निहारी त कोई उथण ला तैयार नाहे। उन फकीर उथी चयो बादशाह मां चरियो हां। उन फकीर उथी चयो बादशाह मां चरियो हां। बादशाह चयो हेॾे आ। बादशाह वटि जीअं आयो, बादशाह पंहिंजे जेब मां भली अॼु जे लफ़्ज़न में चवां चईन 5 तोलन जी हेड़ी थुली ठहियल सोनी मुंडरी उन फकीर जे चीच में जो विधी। वज़ीरन जा वात फाटी वया, मुशीरन जा वात फाटी वया। अहिड़ी ख़बर हुजे हू चए त मां चरियो थिया, हू चए त मां चरियो थिया। गाल समझो था न, छो त असांखे दौलत जो ये चस्को ॾाढो वणंदो आ। फकीर बादशाह दे निहारियो, मुंडड़ी खणी गीदड़े में रखी छड़ी। अल्लाह जे कुदरत जा फैसला। जॾहिं बादशाह बीमार थी पयो, बादशाह बीमार थी पयो, आम गाल हुल हुली वया त बादशाह जी तबियत आखिरी स्टेज ते आ। ओ फकीर आयो, मानन वज़ीरन के चवण लगो परे थियो जरा, मां बादशाह सां मिलण थो चाहियां, बादशाह जी अमानत ॾियण थो चाहियां। बादशाह जे साम्हूं अची करे उन फकीर चयो ऐ बादशाह सुञाणी थो? बादशाह चयो नथो सुञाणा। मुंडरी कढी ॾेखारे चई ॾे ख़बर हाणे सुञाणी थो? मुंडरी ॾिसी बादशाह चयो हा हाणे सुञाणा थो। उहो ई चरियो फकीर, चई हा उहो ई चरियो फकीर। बादशाह खे चवण लॻो हाणे ॾे ख़बर तूं चरियो या मां चरियो? ॾे ख़बर। जॾहिं शिकार ते वेंदे हुए 8 ॾींहं अॻु में उते इंतज़ामात कया वेंदा हुया, उते तयारियूं कयूं वेंदियूं हुयूं। जॾहिं तूं वेंदो हुए वज़ीर मुशीर तुंहिंजा इंतज़ार कंदा हुया। यार ॾे ख़बर हाणे केॾहूं जी तयारी आहे? चई मालिक जे तरफ़। चई पहिरियों घर कहिड़ो आहे, पहिरीं क़याम किथे कंदे? चई क़बर में। चई ॾे ख़बर घणनि ॾींहनि खां ओॾहों जी तयारी कई अथई? जवाब दे शिकार ला वींदे हुए 8 ॾींहं वज़ीर वींदा हुया, तयारियूं कंदा हुया, इलाइको साफ़ कंदा हुया, तुझे ला इंतजामात कंदा हुया, तुझे खाधे पीते जा इंतजामात कंदा हुया। अॼु दे ख़बर जंहिं घर ॾे वञी रहियो आहियां उन घर जी तयारी ला ॾे ख़बर केतिरा मुशीर मोकिलिया थे, केतिरा वज़ीर मोकिलिया थे, केर तुंहिंजी तयारी करे रहियो आहे? बादशाह रोअण लॻो। उन फ़कीर निहारे चयो ॾे ख़बर तूं चरियो या मां चरियो हां?
बादशाह के चवण लगो दे खबर तोखे नाज हिन दौलत ते हुयो अचे ही तुझी मुंडड़ी शरीफ पांजी हथी की कर दे खबर तू चरियो हो या मां चरियो मु त पांजी पूरी जिंदगी पंहिंजे यार जे जिक्र में गुजारे छड़ी मु त पूरी जिंदगी रातिन जो रातियों सजदा कंदे गुजारिया मु त ॾींहनि जा ॾींहं महबूब जे आॾो रोंदे गुजारिया दे खबर तू चरियो या मां चरियो बादशाह रोई चयो त मां चरियो हां जेॾीमहिल बादशाह रोई चयो त मां चरियो हां त फ़कीर मुबारक ॾिनस ची मरण खां अॻु में बि जेकॾहिं तोखे रब लुड़क लाड़ण जी तौफ़ीक़ ॾिनी ऐं पंहिंजे गुनाह खे तस्लीम करण जी तौफ़ीक़ ॾिनी त वरी बि तोखे मुबारक आहे अल्लाह जे रहमत जा दर खुलिया पिया आहिनि ख़ुदा जी रहमत सॾे रही आहे जहिड़ो आहीं तहिड़ो चओ मुंहिंजा मौला पंहिंजे महबूब जे सदके मूंखे मुआफ़ कर मुंहिंजो रब बख़्शे छॾे उन वटि काई देर नाहे ऐ मुझा दोस्त पोखणी अथई त पोख न त वींदई मुंद चढ़ी पानी थींदी पोयारो पोइ सुकी थींदई सोक जिते लुणंदो सॼो लोक मता सिकी हिकिड़े संगला सुने लतीफ सरकार फरमायो बर बंजू वेगी अदा अग्या केड़ी कंदे गालड़ी यानी मानी मोटिया वरवनी देई पोइ कान खबर पेई तदा जुडना उसके तेरो ये दुनिया जा दोस्त ये दुनिया जा साथी तमाम बेवफा थे यार खबरदार थी जा कोई गड कोन हलंदी दोस्त की गड हलंदो दुनिया जी तारीख तुझे साम्हूं अगर दुनिया जी तारीख के आदो रखंदे का हिकड़ी अमड़ दुनिया जी बुधा छो त दुनिया जे अंदर मां खां वधीक अजीम रिश्तो कोई ना है दुनिया जे अंदर मां खां वधीक प्यार करण वारो कोई ना है जने दुनिया जे अंदर एक चीचल अमड़ भी कहीं बच्चे सा गडु कबर में कान सुतिया वो जवाब दे यार जने चीचल अमड़ भी साथ छदे भी दिया उन दोस्तन ते भरोसो कहिड़ो कयो थई जेके या त तुझे जवानी जा दोस्त या तुझे हुस्न जा दोस्त या तुझे पैसन जा दोस्त यानी तुझे मफाद खां सवा पंहिंजे मफाद खां सवा उन्हनि जी काई दोस्ती नाहे जॾहिं बेतमाओ अमड़ बि गॾु नथी हले त दोस्त गॾु किथों हलंदा जॾहिं कोई न हलंदो छा निधण को थी वेंदे पंहिंजे पाण खे निधण को न कर जिथे कोई कोन ईंदो आ उते ईंदो आ त अम्मा आमिना जो लाल मुंहिंजो मदीने जो मीर सुहिणो ईंदो आ इन करे वेचारा दीवाना मस्ताना जॾहिं रात थींदी आहे त रोई चवंदा आहिनि उते अच जा ओ मुंहिंजा मदीने जा घोट जिते पंहिंजा छॾे वेंदा उते अच जा ओ मुंहिंजा मदीने जा साईं जिते पंहिंजा छॾे वेंदा मिटीअ जा मण विझी मुंहं ते मिटीअ जा मण विझी मुंहं ते खोटे खडड़ी लटे वेंदा उते अच जा ओ मुंहिंजा मदीने जा साईं जिते पंहिंजा छॾे वेंदा पिरी भारत अथई असां गुनहगारन जी मता भूरल भुलाई तू
सुना भारत अथई किनन को झिड़न जी मता बूरल भुलाई तू असांखे आसरो तुझो असांखे आसरो तुझो असांखे आसरो तुझो छो त सभई संगती छॾे वींदा उते अच जा ओ मुंहिंजा मदीने जा साईं जिते पंहिंजा छॾे वींदा मुझा दोस्त अजीज जेकॾहिं तोखे सच्चो यार दुनिया में ॻोल्हा करणो आहे सच्चो दोस्त तोखे तलाश करणो आहे दोस्त उनखे चइबो आहे जेको ॾुखी महल में कम अचे दौलत बि उनखे चइबी आहे जेका ॾुखी महल में कम अचे सुखन में त सभु को ईंदो आहे सोखीअ भाए सभु को ओखीअ तूं ही तूं मौला मथा मूं बुढ़ो मलाह जो ऐ मुझा दोस्त अजीज अचो उन टाइम जी तैयारी कयो अचो उन जगह जी तैयारी कयो जिथे वञण हक आहे जिथे पहुचण हक आहे लेकिन मुझा दोस्त अजीज उन जे आसानी में उन जे खुशी ते खुश रहण में मुझा दोस्त अजीज उन में शक आहे उन जगह ते वञण वारो त सब को आहे मगर कब्र जे अंदर सुकून सां उहो गुज़ारींदो आहे जंहिंजो तालुक पंहिंजे पुनल सां मजबूत हूंदो आहे ऐ मुझा दोस्त ए दुनिया जा यार ए दुनिया जा दोस्त केतिरो वक्त कंहिंजो इंतजार कंदे वक्त अचण ते अम्मा बि बच्चे जो इंतजार छॾे ॾींदी आहे बचड़ो गुम थी वयो साल कोन आयो 2 साल 5 साल न आयो अमड़ बासरो लाहे रोई रोई वेही रही बच्चे जी का कल कान पईया पहिरा 6 महीना अमड़ मानी न खाधी अग्या 6 महीना हिकड़ो वेलो खाइण शुरू कये 2 साल में 2 वेला 3 साल में 3 वेला 5 सालन खां पो अमड़ बास पले छडी याद रख जे तोखे 9 महीना पेट में सांडियो जे तुझे ला दुख ॾिठा कुरान करीम फरमाए रहे हो ववस्सैनल इंसान बिवालिदैहि हमलतहु उम्मुहु कुरहन व वदअतहु कुरहा व हमलुहु व फिसालुहु 30 शहरा चवंदा हूं अम्मा 8 महीना पेट में दुख ॾिठान रब जो कुरान चवंदो आहे तुंहिंजी अम्मा 30 महीना तुंहिंजे लाइ दुख में गुज़ारिया बेनियाज़ रब जो कुरान फरमाइंदो आहे तुंहिंजी अमड़ तुंहिंजे लाइ 30 महीना दुखन में गुज़ारिया आहिनि जेका अम्मा 30 महीना दुखन में गुज़ारींदी आहे खाइण पीअण बचड़े जे करे छॾे ॾींदी आहे हीअ न खावां बच्चे खे तकलीफ़ न अचे हीअ खावां बच्चे खे तकलीफ़ न अचे लेकिन जॾहिं अमड़ खां बच्चो वयो हलियो 5 साल गुज़री अम्मा आसरो लाहे छॾियो घणनि सालनि खां पोइ भला 10 खां पोइ भला 20 खां पोइ अमड़ आसरो पलींदी या न जवाब दियो दोस्तों लेकिन हिकड़े यार दे निहार ऐ मुसलमान उन करीम दे निहार 70 साल गुनाह कंदे थी वया रब जे दर दे कोन निहारियो सी 80 साल गुनाह कंदे थी वया बेनियाज रब जे दर दे कोन निहारियो सी 100 साल गुनाहन कंदे थी वया अल्लाह जे दर दे कोन मोटिया सी पर पोबूता सदज थी रहो आ वरी भी सडड़ो थी रहो आ त दुनिया जा दर बंद थी वींदा तू गुनाह करे करे थक जी पियो हूंदे मगर मां अल्लाह जी रहमत अज भी तुझो इंतजार करे रही आ अञा कान थकिया
ऐ मुसलमान उन बेनियाज रब जी मेहरबानी उन जी बख्शिश उन जी रहमत हमेशा जिला तोखे सदड़ा करे रहिया जहड़ो आही तेहड़ो हलिया जहड़ो आही तेहड़ो हलिया मुझो बेनियाज रब तो फरमाए तू मुझो हई मां तुझो हां की खबर पे त वाकई रब के प्यारा हो जवाब दे दोस्त कांव खे चो त का सुहणे में सुहणी शे गोलिया जवाब दियो कांव तित्र जो बचो खणी दो या तोते जो बचो खणी दो या कारो पंहिंजो बचो खणी दो जवाब दे जवाब दे दुनिया जे अंदर जेके जैसा प्यार हुंदो आ वो उन जी तारीफ कंदो आ हिकड़ी अमड़ खां पुछ बेशक अल्लाह उन के बचड़ो दिनो आ रंग जो भले मुआंगू कारड़ो हुजे सफा सादड़ो हुजे भले नकड़ो भी साफ पूरो सूरो हुजे नंदड़ा मुबारक भी भले 1.5 इंच बाहर हुजन पर हिकड़ी अमड़ खां पुछी दिस तदे खबर प्यारो केरा चौंदी त सुणो केरा जवाब दीदी त हिन मुझे सुणे जेड़ो बियो को गोठ में सुनो आहे कोन यो सच्चा या न मुसलमान सोच मुसलमान जैसा प्यार हुंदो आ जैसा प्यार हुंदो आ उन जी कमजोरी कोता ही नजर कान दिया अल्लाह जे कुरान दे निहार अल्लाह दुनिया में छा पैदा कोन कयो आ फरिश्ता सुहना पैदा कये हूरू सुहणियों पैदा कये पखी सुहना पैदा कये जानवर सुहना पैदा कये जब दरिंदा परिंदा सुहना पैदा कये आसमान सुहना पैदा कये जमीनों सुहणियों पैदा कये जबल सुहना पैदा कये चश्मा सुहना पैदा कये सभिनी के सुहणो बनाए पर जदे अल्लाह का पुछो सी ऐ मुझा करीम रब तुझे कुदरत में सुहणो केरा अल्लाह हुरन जे नाले कौन चयो अल्लाह मलाइकन जे नाले कौन चयो अल्लाह जन्नत जे नाले न चयो जमीन जे नाले न चयो कहीं भी शय जे नाले न चयो अगर अल्लाह के सुहणो सदियो मुझे बेनियाज रब फरमायो लक़द खलक़नल इंसान फी अहसन तक़वीम जवाब दे मुझो रब प्यार करे थो या नथो करे खुदा जे वास्ते अखियूं खोल ए गफलत जा पर्दा हटा ऐ मुसलमान ए नौजवान जंहिंखे तो दोस्त समझो आ उहे तुंहिंजा दोस्त नाहिन जंहिंखे तो वफादार समझो आ उहे तुंहिंजा वफादार नाहिन दुनिया ते भरवसो करण वारा औलाद ते भरवसो करण वारा रब जो कुरान बुध मुझे बेनियाज रब फरमायो यौम ला यंफउ मालू वला बनून अल्लाह जो कुरान चो सच्चो गला मुझे बेनियाज रब जो पाक कुरान करीम सच्चो आ उन बेनियाज रब पंजे पाक कुरान करीम जे अंदर फरमायो जदे क़यामत जो दी थींदो नफ्सा नफ्सी जो आलम होदो मुझे अल्लाह फरमायो ओ औलाद ते नाज करण वारा इहो औलाद कम को न ईंदई ओ दुनिया ते नाज करण वारा इहा दुनिया कम कान ईंदई मुझो रब कुरान में थो चवे या कुरान के सच्चो समझो या पंहिंजे दिमागी फार्मूले के सच्चो समझो जेकरे कुरान के सच्चो समझी तो अल्लाह जे कलाम के हक समझी तो त पंहिंजे फार्मूले के साइड ते दफन करे मुझा दोस्त अजीज लब्बैक जो अल्लाह जे कलाम के मुझे बेनियाज रब फरमायो जदे क़यामत जो दी थींदो नफ्सा नफ्सी जो आलम हुंदो औलाद तुझे कम कोन ईंदो दुनिया दौलत तुझे कम कान ईंदी मौला कहिड़ी शे कम ईंदी अल्लाह फरमायो इल्ला मन अतल्लाह बिक़ल्बिन सलीम मुझे रब फरमायो जह दिल जो तोखे कदर ना है ना
जह दिल में कुत्तन खे रखियो वेठो हई, जह दिल में कुकड़न खे रखियो वेठो हई, जह दिल में शराब जी मोहब्बत रखियो वेठो हई, जह दिल में जुआ जी मोहब्बत रखियो वेठो हई, जह दिल में धोखे जी मोहब्बत रखियो वेठो हई, जह दिल में गद्दारी रखियो वेठो हई, जह दिल में हसद रखियो वेठो हई, जह दिल में कीनो रखियो वेठो हई। अल्लाह तो फरमाए इन दिल जी इहा गिज़ा नाहे ओ पंहिंजे पाण सां ज़ुल्म करण वारा इए न कर। हे जेका तुंहिंजी दिल आ, हे जेका तुंहिंजी दिल आ, इहा दिल जेका है इनके सुकून तॾहिं मिलंदो कॾहिं कुछ भी करे छॾी इन तुंहिंजे दिल के सुकून न मिलंदो। इन तुंहिंजे दिल के सुकून तॾहिं मिलंदो जॾहिं मां रब जो सुहिणे नाले जो इनके खोराक खाराईंदो। छो सवाल गौर सां ॿुध, आखिर छो हिन दिल के अल्लाह जे ज़िक्र सां ई सुकून छो थो मिले? तो जवाब तफसील में न वेंदुमि छो तो टाइम महदूद आ, मुखे अञा अॻिते हलणो आ। बस मुख्तसिर चवां इन करे जो मुंहिंजा दोस्त जेको जिथां ईंदो आ, जंहिंजो जेको वतन हूंदो आ, उनखे सुकून उते ई ईंदो आ। भले कराची में तवा के बगुले में एसियूं लगी मिलन, पर गोठ जेको अबाणो छप्परा जेको छप्पर जो सुकून आ, ओहो बगुले जो सुकून। सच्चा या न ॻाल्हि जवाब दे। केतिरो भी ॿार हुजऊं पर जेको पंहिंजे घरड़े जो सुकून हूंदो आ, उन जहिड़ो सुकून दुनिया जे कंहिं शइ में कोन मिलंदो आ। फॉर एग्जांपल महिमान थी वेंदो हई, भला तोखे ब्लैंकेट मिलंदा हन, निंड उहा न ईंदी आ जेका अम्मा जे ॾिनल पुराणीअ सवड़ में निंड ईंदी आ। सच्ची आ न? यानी छो हे खुदा जो फितरती निजाम आ, गैर फितरी ना है। इन जिस्म के सुकून उते इंदो आ जिते उन जो असली मकाम होंदो आ, जिते उन जो घरड़ो होंदो आ, घरड़े में सुकून मिलंदो आ। रब तो फरमाए ऐ मुंहिंजा बाना, हे तुंहिंजी दिल जेके मां अल्लाह पंहिंजे रूह सां नवाज़ियो आ, यो रूह किथों जो आ? व यसअलूनक अनिर रूह, मुंहिंजा महबूब तोखां सवाल करण वारा सवाल था पुछन, हे रूह चाहे कुल रूह मिन अमिर रब्बी। ऐ मुंहिंजा मुस्तफ़ा इन्हनि खे जवाब दे, रूह कहीं बि शइ जो नालो नाहे, रूह त अल्लाह जे हुक्म जो नालो आ। जेको नालो ही अल्लाह जे हुक्म जो आ, यानी उनके सुकून भी उन सां मिलंदो आ जितां जो ही हूंदो आ। तो याद रखी छॾ, वापस मोटा पियो। बहराड़ी जो माहौल आ, कणक काही दम हिंजर फसल तैयार आ। जेकॾहिं इन कणक के सिर्फ पानी न दियो, एग्रो यूरिया 10 बोरियूं ॾेई छॾियो, DAP 5 एकड़ के बोरियूं दियो, पानी न दियो, संग कंदी? जवाब दियो। मण खणंदे, थ्रेशर हलाईंदे सुकी वेंदी। छा एग्रो यूरिया में ताकत ना है? छा DAP में ताकत ना है? आहे, पर ये बई न दीस, रुगी सखणो पानी दीस, घणी न थोड़ी सही पर कुछ न कुछ जरूर खणी वींदी। यानी अल्लाह जे कुदरत में जेके फितरी उसूल हन, उहे ये फितरी उसूल हन त जेका शय जह फितरत ला बनाई वेंदी आ, उनके सुकून उन शय सां मिलंदो आ, उन जी ग्रोथ उन शय सां थींदी आ, उहा वधंदी उन शय सां है। जीअं पाणीअ खे केतिरी बि शय ॾे पर फसल खे, पर जेसे पानी न मिलंदो उनखे सुकून न मिलंदो, उन जी ग्रोथ न थींदी, उन मां मक़सद हासिल न थींदो। त ऐ यार इंसान जवाब दे, अल्लाह ही आसमान बनाया कंहिंजे ला, जो हजरत इंसान जे ला। हे वण बनाई तुंहिंजे ला, हे हवा रखी तुंहिंजे ला, हे फ्रूट तुंहिंजे ला, हे जिन्नो सब कुछ कायनात जे अंदर मुझे रब जेकी बनायो ओ तुंहिंजे ला। पर तू भी त कदे सोच त तोखे भी कंहिंजे ला बनायो थई या तोखे इए हवाई करे छॾियो थई? जवाब दे। हे सब कुछ तुंहिंजे ला है। मुसलमान 2 करोड़न जी गाड़ी त बेजुबानी लोह जो टुकड़ो आ न, 2 करोड़न जी गाड़ी वठी जे दर ते बिहार, जेकॾहिं तू हथ न हणंदे ई ज़ग जी तबाह थी वेंदी, जी काई हैसियत है?
केडो भी भलो फ्रूट हुजे, बाले में भलो फ्रूट हुजे, वणन सिजाया पिया हुजन, ऐं इंसान जे करे तू हथ न लगाई उते किन्ना थी विंदा, कीड़ा पइजी विंदा, कोई उन जो मकसद। सोच मुसलमान तोखे थियो छा है? ऐं मुसलमान हे दुनिया जी जेका ही सजावट आ, इन जी वैल्यू तुझे करे आ, इन जी इज्जत तुझे करे आ, इन जो मकाम तुझे करे आ, इन जो शान तुझे करे आ, जेकर तू टच न करी त इन जी काई वैल्यू कोने का। सोची छो न थो जदे तुझे करे अल्लाह हर शे के इज्जत दिनी आ, छा तोखे इज्जत न घुर्जे? जेकर तोखे इज्जत घुर्जे त अंदर खां सवाल कर त मुझे करे खुदा हर शे के इज्जत दिनी आ, मुखे इज्जत किथे मिलंदी? हिकड़ो ही जवाब मिलंदो, हर शे तुझे लाहे पर तोखे यार पंहिंजे याद ला पैदा फैदर। तू इन शहर ला पैदा कोन थियो आई, ये तुझे ला पैदा कई वनो मुझा दोस्त अजीज। तू इन जे पुठा न लग, ये तुझे पोया लगंदियो, छो त जेका शय जंहिंजी हुंदी आ उहा उन जो पीछो कंदी आ। ये सब शयूं तू जबलन में विंदे तोखे मानी मिलंदी, जंगलन में विंदे तोखे मानी मिलंदी। जेको तुझो मुकद्दर आ तोड़े हली तकड़ो तोड़े हली विख, लिखे मझा लिख लहंदी कीन लतीफ चवे, जेको तुझो आ उहो तोखे मिलंदो, पर जंहिंजे ला तोखे पैदा कयो वयो आ जरा कदे इन ला भी तो सोच। ऐ मुसलमान ये न कर, ए नौजवान दाहो थी, तू बेमकसद पैदा न कयो वयो आ, तू ये अजायो पैदा न कयो वयो आ। अल्लाह जी जात एडो तो सा प्यार कयो आ, एडो तो सा प्यार कयो आ, जो पंहिंजे याद जे ला मुझे रब तो जो मुझो इंतखाब कयो आ। तव्हां सा पाण सा ओतरो प्यार नथा कयूं, तव्हां सोचींदो त कीअं अल्लाह असां सा प्यार तो करे। इए त फकीर आशिक राज पर ताहिरी चई सके पियो त अल्लाह असां सा प्यार करे तो, असां खुदा सा नथा कयूं। लेकिन इहो कीअं थो चवे त जेतिरो अल्लाह असां सा प्यार थो करे ओतिरो असां पाण सा प्यार कोन था कयूं। जे चवी त हिकड़े जुमले में समझाए, जे चवी त पूरी तकरीर पूरी करे समझाए। जॾहिं मगरिब जी नमाज न पढ़ी सी, इशा जी नमाज न पढ़ी सी, जिक्र अज़कार न कयो सी, कुछ भी न कयो सी, को फिल्म ॾिसी सुमी पयो, को ड्रामो ॾिसी सुमी पयो, को मोबाइल हलाइंदे हलाइंदे सुमी पयो, न खुदा के याद कयो सी, न रसूलुल्लाह के याद कयो सी, न वरी का दुआ घुरी सी, इए सुमी पया सी। ॿुधाए त सुम्हण खां पोइ सुकून जी निंड तोखे मूंखे पाण ई आई आ या अल्लाह जे हुक्म सा आई आ? जवाब दे, जवाब दे मुसलमान, त मां कुरान पढ़ंदो। मुझे बेनियाज रब फरमायो वजअलना नौमकुम सुबाता, आए मुझा माना बिस्तरे ते अचण जे ला त तोखे अख्तियार ॾिनुम, लेटण जो भी तोखे अख्तियार ॾिनुम, अखियूं बूटण जो भी तोखे अख्तियार ॾिनुम, मगर निंड ईंदी या न ईंदी इहो अख्तियार तोखे कोन ॾिनुम, रब पाण वटि रखियो आ। अगर अख्तियार पाने के ॾेई छॾियां त हिते वेठल उहो दिल में ख्याल करे त रात 3 कलाक अखियूं त बूटियूं पयूं हुयूं, निंड न पई अचे, हेॾहूं पासो वराए हेॾहूं पासो वरायां, हेॾहूं पासो वराए हेॾहूं पासो वरायां, गोरी खावां निंड जी त मन निंड अचे। जेकॾहिं बाने जो पंहिंजो अख्तियार हुजे आयो सुम्हण जे ला, निंड छो नथी अचे? जवाब मिलियो, अचण त तुंहिंजो अख्तियार आ, अखियूं बूटण त तुझो अख्तियार आ, मगर उन अखिन बूटन के सुकून में तब्दील करण मुझे करीम रब जो अख्तियार आ।
मौला असां खे सुकून छो ॾिनी? सवाल, मौला असां खे सुकून छो ॾिनी? मुंहिंजो अल्लाह फरमाए थो, ऐं मुंहिंजा बाना मां तुंहिंजो ख़ालिक हां, मां तोसां प्यार थो कयां। मां अल्लाह ॾिठो थकिजी आयो आहियां, सॼो ॾींहुं महिनत करे आयो आहियां, मज़दूरी करे आयो आहियां। जेकॾहिं तोखे सुकून जी निंड न ॾींदुसि, सुबुह जो तवानो कोन हूंदे, सुबुह जो तुंहिंजे जिस्म में ताक़त कान हूंदी, दिमाग़ तुंहिंजो कम कोन कंदो, वरी मेहनत तुंहिंजे पारां केरु कंदो? मां अल्लाह खे तोसां प्यार आ, मां बच्चे सां प्यार कंदी आ, मानी तयार कंदी आ, हंध तयार कंदी आ। ऐं मुंहिंजा बाना जेको तुंहिंजे अम्मा जो ज़िम्मो उहो उन पूरो कयो आ। जिते तुंहिंजे अम्मा जो वस नथो हले, उहो ज़िम्मो तुंहिंजे रब पाण पूरो करे छॾियो आ। ऐ मुसलमान गौर कर, खुदा जे वास्ते मुझो बेनियाज रब तो फरमाए, ऐ मुझा बाना मां बेनियाज रब, मां बेनियाज रब। अगर तुझे अखिन जो रुगी आराम खत्म करे छड्या, लख छा अरब भी तोखे ॾेई छॾिया, खरबपति तोखे बनाए छॾिया, वज़ीर आज़म तोखे बनाए छॾिया, दुनिया जूं सभई शयूं तोखे ॾेई छॾिया। मुंहिंजो रब तोखां पुछे थो, अगर तुंहिंजे नेणनि जी निंड मां रब ख़त्म कयां, 3 या 4 ॾींहं तुंहिंजे नेणनि खे निंड न अचे, तुंहिंजे आॾो हिकिड़ो सवाल थी अचे, या हे सभु कुझु छॾ या नेणनि जी निंड छॾ? जवाब ॾे, सभु कुझु छॾे नेणनि जी निंड वठंदे या कोन वठंदे? जवाब दे मुसलमान। चरियो नहीं, सोच सियाणो थी, नंढड़िन नंढड़िन ॻाल्हियुनि लाइ सियाणो न थी, हक़ीक़ी मक़सद जे लाइ सियाणो थी। अज़ीज़ा ने मन मुझो बेनियाज रब तोखे ॿुधाए रहियो आ, ऐ मुंहिंजा बाना मां अल्लाह एतिरो त तोसां प्यार कंदो हां, तो सुकून जी निंड मूंखां घुरी बि कान, तो ईअं बि कोन चयो त मौला इशा नमाज़ कान पढ़ी थम, सिजल थे जी नमाज़ कान पढ़ी थम, मौला नेकी कान कई थम, ज़िक्र कोन कयो थम, दुरूद कोन पढ़ियो थम, खैर खैरात कान कई थम, गारियूं गद करे सुतो हां, पो इए कोन चई त मौला मुखे माफ़ कजा, मुखे निंडड़ी ॾिजा। रब तो चवे तो कोन घुरियो, पर तुंहिंजे जिस्म जी ज़रूरत हुई, तुंहिंजो रब एॾो तोसां प्यार कंदो आ, तूं घुरी न घुरी तुंहिंजे ज़रूरतुनि खे तुंहिंजो परवरदिगार पूरो करे छॾींदो आ। जेको रे घुरियो तुझे ज़रूरतुनि खे पूरो करे, खुदा जे वास्ते जवाब दे। जे उन करीम रब जी आॾो इशा जी नमाज पढ़ी रोई दुआऊं घुरी, ओ मुझा करीम रब मुखे खैर जी सुकून जी निंडड़ी अता कजा। जेको रीअ घरे सुकून जी निंड ॾींदो आ, जेकॾहिं बानो रोई दुआऊं घुरे उन सुकून ला, ॿुधा त पोइ इहा निंड हूंदी या अखिड़ियूं बंदि हूंदियूं, जिस्म बिस्तरे ते हूंदो, ही दिल सिधो मदीने में हूंदा। ऐ मुसलमान, ऐ मुझा भा, ऐ मुझा भा ॾाहो थी, सियाणो थी, नंढड़न नंढड़न नंढड़िन नंढड़िन शयुनि जे लाइ हेॾो वॾो नुक़सान न कर। अञा वधी तोखां पुछां, निंड त तोखे अची वई, सुम्ही त पे, मगर जीअं खैर सां निंड मां उथे, तुंहिंजी पहिरीं ज़रूरत कहिड़ी हुई? जवाब ॾे। टाइम थोड़ो आ, इन करे मां हलाईंदो वञा। हिन बोतल में छा आहे? पाणी आहे। हिन जो रंग कहिड़ो आहे? सोचे वठो। अछो त हिन कागज़ जो रंग आहे, चो पाणीअ जो कोई रंग न आहे जो तूं नालो ॾेई सघी। पाणीअ जो अछी ही विच में कली आहे, छा पाणी इन जहिड़ो आहे? अछो खीर चई सघी थो। पाणीअ जो कोई रंग
गाला पानी जो कोई रंग जायको थाधल जो जायको पंहिंजो शरबत जो जायको पंहिंजो मगर पानी दे निहार जवाब मिलंदो त पानी जो भी कोई जायको नागे जंहिंजो रंग भी नागे जंहिंजो जायको भी नागे मगर नेमत मुझे खुदा जिया ऐ मुसलमान फिक्र आखिरत जे दरस में बैठो जरा गौर कर जिए तू निंड मां उथे अमीर हया गरीब केरुब आही तुझे आडो माज जी थादल जो पूरो दर्जन पयो हुजे रूह जामे शीरी तुझे आडो 20 बोतलूं पयूं हुजन दुनिया जो हर शरबत तुझे आडो हुजे दुनिया जी हर मिठी शे तुझे आडो हुजे मगर पानी मौजूद न हुजे जवाब दे अखियों शरबत सा धुआं दे थादल सा धुआं दे या कहे मिठी शे सा धुआं दे या पछाड़ी में चेहरो पानी तलाश कंदे जवाब दे मुसलमान जे कदे तोखे नॉर्मल पानी न मिलियो तुझे आडो मिठो रूहे जामे शीरी पयो आ तोखे अगर ताकत है उन जामे शीरीअ सां अखिन के साफ करे देखार अगर तुम्हें हिम्मत आगे माज जी थादल तुझे आडो पैया उन सा गुरड़ियों करे देखार अजायको भी भलो आ शय भी कीमत वारी आ मिठो पानी जो कोने चवंदे त मिठो पानी लबे या न लबे भले चेहरो ही पानी लबे छो त पानी खां सवा खुदा भी शय तोखे करण ही कोन दीदो मुझो रब बेनियाज़ मुझो अल्लाह बेनियाज़ा उन पानी जला बुध कुरान उन पानी ला बुध कुरान ऐ मुसलमान जी निंड मा तू असा सुमदा हो पंजे बेनियाज़ रब खां दुआ को न घुरी सुतासी ओ मुजा मौला निंडड़ी त दिनी थई पर सुबह जो मुखे पानी नसीब कजा कदे भी को न दुआ घुरी थो जी निंड मा उथंदा हो बुधा त पानी हुंदो आ या न हुंदो आ अल्लाह जो कुरान बुध मुझे बेनियाज़ रब फरमायो कुल अराइतुम इन अस्बह माउकुम गौरा फमन यअतीकुम बिमाइन मईन मुझे सुने करीब रब फरमायो ऐ मुझा बाना ऐ ना शुक्र इंसान पांजे महबूब के रब फरमायो मुझा महबूब मुस्तफा ऐलान करे पुछीन ऐलान करे चवीन अगर सुमण जे टाइम ते तमा डिठो त नलकन जे जरन जो पानी मौजूद आ खूहन में पानी मौजूद आ हर शे तैयार लगी पईया जीन निंड मां उथ्यो डिठो त जरन में भी पानी नाहे खूह भी खाली थी वया वाहन में भी पानी नाहे मुझा मुस्तफा करीम पुछीन पो काडे वींदो कंहिंखे सॾींदो कंहिंखा घुरंदो पीउ खे पुट न वणंदो माउ खे धीउ न वणंदी दोस्त खे दोस्त न वणंदो सभई रिश्ता विसरी वेंदा सभई नाता भुलिजी वेंदा हिकिड़ो ई नातो यादि ईंदो मौला पंहिंजे महबूब जे सदके करम फरमा ऐ मुसलमान खबर नथी पवे त तुंहिंजो असांजो दिमाग़ ख़राब थियो छाते आ जॾहिं त हिकिड़ो पाणी जेकर मुझो बेनियाज़ रब खसे छड़े त तू असा सजी दुनिया जी ताकत लाए भी पांजे जिंदगी के नॉर्मल करे न था सघूं त पो मुसलमान थियो चाहे तोखे डाढ करी कैसा थो झेड़ो चोटरी कैसा थो मुझो रब तो फरमाए तू बेफरमानी करे सुमी पे तो मुखा सवाल भी को न कयो मुझा मौला सुबह जो उठा त मुखे पानी दीजा तो निंड कई मलाइका तुझो दफ्तर
खणी आया मौला ही गुनाह मौला ही गुनाह मौला ही बेफरमानियो हुकुम कर मुझा मौला निंड मां थे त कहिड़ो अज़ाब ठोके छॾियोसि मुझे रब फरमायो ऐ फरिश्तो इन जूं बेफरमानियूं हेॾे रखो जीअं निंड मां उथे मुझे बानड़े दे मां रब जूं नेमतूं खणी वञो मन खाई खाई मां रब के याद करे शुक्रानो करे त मां रब अञा भी ॾेई छॾियांसि। ऐ बेवफा इंसान ए बेवफा इंसान पंहिंजे रब खे विसारण वारा पंहिंजे मदीने जे ताजदार खे विसारण वारा सची हुआ सभिनी सां निभाई थो पियो दोस्तन सां भी निभाई पियो मिटन सां भी निभाई पियो पाड़े वारन सां भी निभाई पियो। दोस्त जो सजड़ो आयो कराची मां कार्ड आयो तो वट पैसा को न हुया घर जो अन्न विकणन जे ला तैयार थी वे अन्न पल्लीअ में को न हुयो बकरी विकणन ला तैयार थी वे बकरी घर में का नहीं मजबूर थी न मगरूर थी करे हिकड़े दुनिया जे दोस्त के राजी करण जे ला व्याज वठण जे ला तैयार थी वे मामलो छा हुयो सिर्फ एतरो हुयो अगर दोस्त जे सद ते न वींदुसि दोस्त मूंसां कावड़ी जीवींदो इन खां वधीक ॿियो कुछ भी न हुयो। ऐ बेवफा उन दोस्त तोखे छा ॾिनो आहे न उन दोस्त तोखे ज़िंदगी ॾिनी न उन दोस्त तोखे मौत ॾींदो न उन दोस्त तोखे अखियूं ॾिनियूं न उन दोस्त तोखे ज़ुबान ॾिनी छा ॾिनो आहे दोस्त तोखे जंहिं तोखे कुछ भी न ॾिनो आहे उन जे नाराज पे खे बर्दाश्त नथो करे सगी हिकड़े उन जे कारड टके जे कारड ते मुझा दोस्त अजीज घर छदे करे कर्ज खणी करे व्याज वठी करे कराची वञण ला तैयार थो थी त दोस्त नाराज न थे है मुसलमान हैफ तुझे मुसलमानीअ खे आ दोस्त नाराज न थे उन जो सजड़ो मोटी न वञे ओडा मस्जिद मां मुझे करीम रब जे दरबार मां ॾींहं में हिकड़ो भेरो न पंज भेरा आवाज तो चे हय्या अलस सलाह हय्या अलल फलाह अफसोस चवणो तो पवे ओ नौजवान मुसलमान कन्नन सां बुधी करे अणबुधो करे तो छडी जण तुझे कन्न ते को आवाज ही को न पियो ओ कलमे पढ़ण वारा जरा अंदर में झाती पाए जवाब दे मुझे करीम रब जे सदड़े जी तो वट हिकड़े दोस्त जे कारड जेतरी भी इज्जत बाकी कान बची आ सच चो यो सच्चा है या ना सच्चाई छुप नहीं सकती बनावट के उसूलों से खुशबू आ नहीं सकती कभी कागज के फूलों से। ऐ भोजा दोस्त पो जहसान मानू सद जो जवाब ही न दे उनमें उम्मीद रखंदो आ जवाब दे अंदरों ज़मीर खां पुछ ज़मीर चवंदो है यार फलाणे के वोट कोन दिनो थई रुगी वोट न दींदो हई फलाणे वडेरे जे सद ते कोन वे भले उन वट 20 नौकरियूं हुजन पर वञण अञा बंध कंदे अंदरों आवाज तो सद ते कोन वे नौकरी ला केड़ो थो वनी अगलो जे न चवई त फलाणे दे सद कयो में आयो है जो वरी नौकरी ला थो अची अंदरों अंदरों ज़मीर झिझोड़े पोइते मोटाइंदो हैरत जड़ी गाल हा मुसलमान इन नंढड़ी गाल जे ला असा जो ज़मीर असा के सुजाग करे थो पाजे करीम रब जे हुकुम ला असा जो ज़मीर जागे नथो असा के नथो चवे ऐ खुदा जे अज़ान के बुधी अणबुधो करण वारा सुभाणे मोटी हलणो तो उनई रब जे तरफ थई तुझे गुनाहन के मुआफ तो उहो करण वारो आ तोखे जिंदगी देण वारो तो उहो आ अजीजाने मन अगर तो असा के औलाद जे मथा नाज़ा अगर तो असा के दौलत जे मथा नाज़ा दुनिया के मगरूर करण वारियूं बशयूं मुझे रब्बुल आलमीन पंजे पाक कुरान करीम में फरमायो ओ दौलत ते नाज करण वारा ओ औलाद ते नाज करण वारा इन्नमा अमवालुकुम व औलादुकुम फितना वल्लाहु इंदहु अजरुन अजीम। खुदा फरमाए थो ऐ मुझा बाना जेकॾहिं भला औलाद ते नाज़ तो करी त तोखे औलाद ॾियण वारो केर आहे
अगर जवानी ते नाज थो करी तोखे जवानी दियण वारो केरा, अगर हुस्न ते नाज थो करी तोखे हुस्न दियण वारो केरा, अगर नौकरी ते नाज थो करी इहा इज्जत दियण वारो केरा, पो छो भुलजी वयो आ जेको दियण ते कादिर आ ओ वापस वठण ते भी कादिर आ। ऐ मुझा दोस्त तवज्जह कर, जेकर अल्लाह के रुगी इबादत प्यारी हुजे हाँ तो अल्लाह जो जिक्र पखी कौन था कन जवाब दे दा, वण कौन था कन, मलाइका कौन था कन, हूरू नथियूं कन, गिलमान न था कन, सब मुझे व इम मिन शैइन इल्ला युसब्बिहु बिहम्दिही वलाकिन ला तफक़हून तस्बीहहुम इन्नहु कान हलीमन गफूरा। हर शय मुझे अल्लाह जो जिक्र अज़कार करे रहिया, पर मुझो अल्लाह उहे रात ॾींहं जिक्र कन, उन्हनि के ॿुधा कहिड़ा पखी जन्नत में वेंदा, कहिड़ा वण जन्नत में वेंदा, कहिड़ियूं ॿनियूं जन्नत में वेंदियूं। ऐ दोस्त सभई जिक्र मुझे रब जो कन, पर जॾहिं बानो जिक्र कंदो आ त मुझो रब राज़ी थी पवंदो आ, छो त मुझो रब फरमाए थो ए बाना मां अल्लाह जे ज़ात बाबरकात पंहिंजे हमदो सना ला सब कंहिंखे बनायो आ, तोखे रुगी पंहिंजे हमदो सना जे ला न, तोखे मां रब पंहिंजे प्यार जे ला बनायो आ, तोखे मां रब पंहिंजो प्यार बनायो आ। अल्लाह जो प्यार अगर ॾिसणो आ, मां जो प्यार ॾिसणो आ त उन जो बच्चो आ, रब जो प्यार ॾिसणो आ त ही हज़रत इंसान आ। पो जंहिंखे अल्लाह प्यार सां बनायो आ, जंहिंखे अल्लाह प्यार सां बनायो आ, यकीनन उन सां मुझो रब प्यार करे थो। इन करे त मुझे मदीने जे ताजदार सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम सहाबा का पुछो, ऐ अल्लाह जा बानो जी मुझा सोहणा आका, अल्लाह तव्हांजे नज़र में सब खां वधीक नेकीअ जो अमल कहिड़ो आ? सहाबा जो दस्तूर हुयो, जवाब ॾींदा हुआ फिदाक अबी व उम्मी या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वल्लाहु आलम व रसूलहु, असांजा अबो अम्मा कुर्बान थी वञनि या रसूल अल्लाह। हिकु अल्लाह जाने, ॿियो अल्लाह जो महबूब जाने। मुझे आका करीम अलैहिस्सलातु वस्सलाम फरमायो तव्हांजे नज़र में निमाज ला छा ख्याल आ? आका तमाम सोहणो अमल आ। रोजे जे ला छा ख्याल आ? आका तमाम सोहणो अमल आ। मुझे मदीने जे मीर सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम काबतुल्लाह दे हथड़ो खणी निहारे फरमायो, पाण फरमायो जेको शख्स हिकड़ो दफो काबतुल्लाह तमीर कराए, अंदाजो लगायो उन जो नेकियूं केतरी हुंदियूं या रसूल अल्लाह बेतहाशा हुंदियूं। मुझे आका करीम दे निहार गुनाहगार उम्मत ला रस्तो कियां आसान करे दिनो। मुझे मदीने जे मीर फरमायो जेको भी अल्लाह जो बानो कहे बे अल्लाह जे बाने जी मुश्किल तकलीफ दूर कंदो, हो दुखायला हो परेशान उन जा दुख परेशानियों दूर करण जी तौफीक अल्लाह उन खे दींदो, उन जो परेशानियों दूर कंदो, उन जे दिल में खुशी पैदा थींदी। करण वारे जो कोई मकसद न हुंदो सवाए रज़ा इलाही जे, त मुझे मदीने जे मीर फरमायो जदे तमा कह जी दिल राजी कई, मुझो अल्लाह तमा के अजर इए दीदो जणो 100 दफा तमा हथन सा काबो तबीर कराए छडियो आ। सब कुछ तो में थई मुसलमान, सब कुछ तो में थई। जे चवी तो त यार नमाज़ुन ते राजी थींदो त भुलियल हई, जे चवी तो रोज़न ते राजी थींदो त भुलियल हई। इन जो मकसद इहो नाहे त तू नमाज़ू न पढ़, इन जो मकसद इहो नाहे त तू रोज़ो न रख। रोज़ा नमाज़ू पिण चङू कम, पर अञा की बियो फहम जैसा पसी पिरीअ खे रोज़ा नमाज़ू जरूर कर, पर यार जे रज़ा वारो फहम कहिड़ो आ? अल्लाह जे मखलूक जी खिदमत कर, कहे दुखायल जो दुख दूर कर, कहे रुनल के खिलाए विझो। आए मुसलमान अफ़शुस सलाम बैनकुम, अफ़शुस सलाम बैनकुम। मुझे आका छो फरमायो त जदे भी मुसलमान मुसलमान सा मिले खिली हुन के जे अदा अस्सलाम वालेकुम, मुमकिन आ तुझे खिली सलाम वराइण सा हुन जे अंदर में का परेशानी हुजे, दुख हुजे, वो हुन जो घट थी वने, हो तो सा मिली जुली वने। 2 मिनटन जे ला तो हुन जे दिल के सुकून दिनो, मुझे रब तो के कयामत में सुकून नहीं छड़ियो।
ऐ मुझा दोस्त, अल्लाह के राजी करण जो आसान तरीको इहो थे, याद रखी छद। रोजा नमाज जरूर न कंदे त कर फर्ज कर्जा, कर्ज वठण वारो इज्जत सा न दीबो त पादर हणी भी वठी विंदो आ। कर्ज कर्ज होंदो आ। ए जेके दीन जा फराइज हन, इहो तुंजे मत मुझे मथा कर्जा इहो देणो आ। लेकिन अल्लाह जे कुर्ब ताईं पहुंचण जे ला, अल्लाह जे जलवन जा दीदार, रहमतन जा जलवन जा दीदार करण जे ला, रसूलुल्लाह जे दरबार में पंहिंजे पाण के मुझा दोस्त अजीज दीवानो करे पेश करण जे ला आसान में आसान मलाहो कहिड़ो आ। अल्लाह जे मखलूक जी खिदमत कर। मुझे रब फरमायो अल खल्क अयालुल्लाह, ये मखलूक मां अल्लाह जो अयाल आ। जेको हिन जी खिदमत कंदो मां रब उन ते राजी थी पवंदुसि। मुझी मुराद त व्याज जे लानत खां पंहिंजे पाण खे परे रखो। अल्लाह जी ज़ात खां डिजो मुसलमानो। हिकड़े मिनट ला ओ व्याज वठण वारा इंशाअल्लाह हिते कोई न होंदो, पर ही पैगाम किथे भी पहुंची सके तो। अजीजा ने मन ओ व्याज वठण वारा हिकड़े मिनट जे ला सोच। हींअर डिसंबर जनवरी पंहिंजे पुजाणीअ ते आ, गरीब वेचारा अन्न जे ला तड़पी रहिया हन। कणक जो अटो 80-90 रुपया किलो लगो पियो आ। खंड अलाए किथे पहुती पई आ। जेको मिस्कीन शाम जो पंहिंजे बचड़न खे अटो नथो वठी ॾेई सघे, तो वटि 100 बोरियूं अन्न जूं भरियूं पयूं हन, तोड़े अचे चवे तो मूंखे हिकड़ी बोरी ॾे। ओ ज़ालिम, जॾहिं न तूं उनखे ईअं थो चवीं हिकड़ी बोरी ॾींदोसीं पर 2 बोरियूं वठंदोसीं, तोखां विसरी थो वञे त जेको हिकड़ी नथो वठी सघे उहो 2 तोखे वापसि किथां ॾींदो। पर जे उन टाइम ते ओ घाटे जो सौदो करण वारा, ओ नुकसान जो सौदो करण वारा वध में वध व्याजी छा वठंदो? बोरीअ ते 3 बोरियूं आखिरी दंग। भला जे हिन इलाइक़े में तेजी हूंदी त खणी 4 बोरियूं वठंदो, ॿियो छा वठंदो? चवण वठंदो। लेकिन अल्लाह जे क़ुरान दे निहार आए हाय मुझे सुने करीम रब पांजे पाक कुरान करीम में फरमायो ओ बोरिए जे एवज बीण वठण वारा, ओ बोरिए जे एवज ट्रीण वठण वारा, ओ बोरिए जे एवज चौण वठण वारा, जरा मां रब दे निहार, मां अल्लाह सा सौदो करे दिस। मां अल्लाह ऐलान करे रहियो हां, मन जा बिल हसनत फलहू अशरु अमसालिहा। मां बेनियाज रब ऐलान थो कया, हिकड़ी बोरी कह मिस्कीन के मुझे नाले ॾेई छॾ। हिकड़ी बोरी कह यतीम गरीब बेवह के मुझे नाले ॾेई छॾे। मां रब थी वाइदो थो कया, 2 न 3 न 4 न 5 6 7 8 9 न, मां रब थी वाइदो थो कया त पूरियूं 10 करे ॾींदो मैं। अल्लाह जो पाक कुरान करीम तोखे ॾहूण ॾेई रहियो आ, तू बीण टीण ते पंहिंजी आख़िरत विञाए रहियो आ। ओ फ़िक्रे आख़िरत जे मौज़ूअ ते महफ़िल सजाइण वारो, तव्हां ते अल्लाह जूं रहमतूं हुजन। ख़ुदा जी ज़ात तव्हां सां के तौफ़ीक़ ॾे। हिन दुनिया में मुसाफ़िर आहीं, इन दुनिया में 5-7 मिनट बचा हन। इन दुनिया में मुसाफिर थी आयो आ। मुसाफिर रस्ते में बंगला को न ठाहींदो आ। मुसाफिर जेको रस्ते में ईंदो आ, जेके ख़बर आ त मूंखे कराची वञणो आ, उहो नवाब शाह में लही घर को न ठाहींदो, हैदराबाद में लही घर को न ठाहींदो। उनखे ख़बर आ त मुंहिंजी मंज़िल कराची आ। जॾहिं मैयत खे ॾिसंदो आ, बेसाख्त चई ॾींदो आ, इन्ना लिल्लाहि व इन्ना इलैहि राजिऊन। पाण त चवंदो हई, अल्लाह जो कुरान पाण पढ़ंदो हई, पाण ही चवंदो हई, मैयत खे ॾिसी करे जे ॾहूं आयो हो ओॾां वञी रहियो आ। ऐं मुंहिंजा दोस्त अज़ीज़, आख़िरी मंज़िल ओहा त पोइ जेको असली घर आ, हिकिड़ो घर हे नकुली आ, जेको ॻोठ संजर खान जे अंदरि ठाहियो अथऊं, नवाब शाह में ठाहियो अथऊं, इनखे ठाहिणो बि ज़रूरी आ। इनखे ड्राहिणो नाहे, सुहिणो बनाइणो आ। पर यार जेतिरो रहणो आ ओतिरो ई सुहिणो बनाइणो आ। जेतो रहणो आ ओतिरो ई सुहिणो बनाइणो आ। हाणे पाण खां पुछ, हिन घर में 10 साल रहंदे
20 साल रहंदे 50 रहंदे या 100 साल रहंदे पाण खां पुछ। लतीफ सरकार फरमायो वञी छो वणकार हित न गोली हो तखे लिको की न लतीफ चे बारो चो बेपार थी सती बदु संदरो पिरत पुन लसी पार तिहा पोइ निगार तो मेरी देरो दोस्त जो पाजे पाण खां पुछ घणा साल रहणो थई हिन घर में। जे दिल चवई थी 10 साल चवंदे अहिड़ो सुफा सेठ वठा जेको 10 सालन में ख़राब न थे। फ्रिज तुंहिंजी ज़रूरत आ न त पाड़े वारा तानो ॾींदई, एसी तुंहिंजी ज़रूरत आ न त पाड़े वारा तानो ॾींदई, बेड डबल बेड तुंहिंजी ज़रूरत आ न त पाड़े वारा तानो ॾींदई। यार जंहिंमें थोरा साल रहणो आ उन जे ज़रूरतुनि खे पूरो करणो आ ज़रूर कर, पर भुलिजी न वञ हिकिड़े घर में थोड़ा साल रहणो आ, हिकिड़े घर में अलाए केतिरो रहणो आ का ख़बर ई कान्हे का। मुझी मुराद मुकाम मुकाम दे निहार। 100 साल गुजरी विया को मोटी आयो आ, जवाब दे 200 साल गुजरी विया को मोटी आयो आ। कयाम जे अचण ताईं सब कंहिंखे पंहिंजे पंहिंजे घर में रहणो आ। ऐं मुंहिंजा दोस्त फिक्रे आखिरत छाहे तोखे दावत मिली रही आ त हिन मुसाफिर खाने में आयो है। मुसाफिर खाने में एतिरो रुगी रहो जेतिरो तोखे टिकट खां पोइ गाॾी अचण जो इंतजार आ। जेको गाॾी अचण जे इंतजार में मुसाफिर खाने में वेहंदो आ उते मुंहिंजा दोस्त अजीज सालन जो सामान गॾु कोन कंदो आ। अधु कलाक लेट ई सही गाॾी ॼाण आई, कलाक लेट सही ॼाण आई, मंज़िल तुंहिंजी अॻिते आ। ही जहान तुंहिंजो मुसाफिर खानो आ। हिन मुसाफिर खाने जे लाइ बस एतिरो ई ठाहे जेको हितों जी ज़रूरत आ, पर हुन अॻुले असली घर जे लाइ बि कुझु ठाहे, छो त कुझु ज़रूरत तुंहिंजी उते बि आहे। हिते हिकिड़ो फ़र्क़ु आहे, जे अम्मा न ॾिनो त मासी ॾींदी, मासी न ॾिनो त चाची ॾींदी, भला जे ॻोठ वारनि कढी छॾियो त ॾेई वञे बंदड़ा नाले अल्लाह जे को न को ज़रूर टुकड़ो ॾेई वेंदो। लेकिन यार होते आएगा भी अकेला जाएगा भी अकेला। अरे 2 दिन की जिंदगी और 2 दिन का मेला। ऐ मुझा मुसलमान भा फिक्रे आखिरत तोखे इहो दर्स ॾेई रहियो आ। अल्लाह फरमायो क़द अफ़लह मन तज़क्का, कामयाब थिया उहे जन पंहिंजे दिल खे पाक करे छॾियो। कामयाब उहे न थिया जन बंगला वॾा ठाहिया, आरज़ी तौर कामयाब थिया। कामयाब उहे थिया जन जन्नत में पंहिंजा महल ठहराया। व ज़कर अस्म रब्बिही फसल्ला, अल्लाह जे जिक्र में गुजारियो, खुदा जे दर ते सजदा कंदे गुजारियो। बल तुसिरून अल हयात दुनिया, रब फरमाए तो तोखे दुनिया ॾाढी सुठी थी लगे न, पर वल आखिरत खैरुम अबका। मां रब थो ॿुधायई हिन दुनिया जे लज़्ज़त ने मज़न खां आखिरत में अजीब मज़ा मां रब रखी छॾिया थे। हिते त दुख थई, केडी मल पुट जो, केडी मल ज़ाल जो, केडी मल हुन जो, केडी मल हुन जो, उते कोई दुख कोन हुंदो। ऐ मुंहिंजा यार अच त उन आखिरत वारे घर जे लाइ पंहिंजी तैयारी कयो, दिल में अज़म बिल जज़म कयो। ऐ मुसलमान ठीक आ, रात जो तहज्जुद खुदा तोखे नसीब करे, नथो पढ़ी सघीन नफली इबादत खैरा, हिकड़ी कोशिश कर 5 वक्ती नमाज कज़ा न कर ऐं कंहिंजो हक न खा। हलाल जी रोज़ी तलाश कर, हलाल जे रोज़ी ला मेहनत कर। हिन दौर जी विलायत भी इहा थई त जन्नत जो महल भी इहो थई। दैट्स ऑल। सादल लफ्ज़न में वरी जुमलो दोहराया, अगर चाही तो त शॉर्टकट हिकड़े जुमले में मुखे फिक्रे आखिरत बुधा फकीर, ओ सजन साईं जा चरिया फकीर, त मां तोखे ॿुधाईंदुमि त ए मुंहिंजा दोस्त अजीज 5 वक्त नमाज छो त फर्ज कर्जा ॾियणो आहे। अदरवाइज उन खां सवा बस हिकड़ो कम कर, हलाल जी रोज़ी कमाए, ॿियो कुछ भी न कर। हलाल जी रोज़ी कमा, चप्पे चप्पे ते पंहिंजे पाण जो एहतसाब कर तमां हलाल जी रोज़ी खावा। खुदा जो कसम मुझे मदीने जे मीर फरमायो आ, जेको न हलाल जी रोज़ी खाईंदो आ ओ हथड़ा पोखणंदो आ, दुआ रब अॻे ई क़बूल करे छॾींदो आ। जहन सले खे मिठो पानी ॾिबो आ त उन जा पिता बि अलाह कंदो भला निकिरंदा आहिनि।
जेकॾहिं न बचड़न के व्याज रुश्वत हराम जे पैसन सां तैयार कंदे पो यार कीअं तो चवी त यार छोरो मुंहिंजी ॿुध ई कोन किथां ॿुधंदो यार। उन बादशाह वटि वियो हो न हिकिड़ो, बादशाह मुंहिंजो पुटु मूंखे लतूं थो हणे, जज वटि, जज हुन जे पुट खे घुरायो, ॾे ख़बर लतूं थो हणी, चईसि हणा थो, लतूं थो हणी, चई हा हणा थो, छो थो हणी, चई बाबे खां पुछो मुंहिंजो नालो छा रखियो अथई, अबा नालो छा रखियो अथई, चई बाजो जज साहब अल्लाह सिकी पिनी ॾिनो सो प्यार में सॾींदोसि खोदड़ो, छा सॾींदोसि खोदड़ो। पोइ बाद वज़ीर उन्हनि जज ॾे निहारे, उन चयो बाद ए जज साहब बाबो प्यार में सॾे तो खोदड़ो, त मां खोदड़ो थी प्यार में लतूं न हणंदुसि, बाबे खे सेज ते विहारींदुसि। खिली जरूर खिल, लेकिन फिक्र आखिरत सोच। अगर पंहिंजे औलाद खे हलाल जो लुकमो न खाराईंदे त मां सुठी उम्मीद न रखिजां। खुलियल लफ्ज़ थे, पंहिंजे औलाद के हलाल जो लुकमो खारा, हलाल जी रोज़ी कमाए, हलाल बच्चन के खारा, ठीक है। कणी रोज मुर्गी न खाईंदे अल्लाह मालिका, कणी रोज बकर न खाईंदे अल्लाह मालिका, सादी सुदी खाईंदे न, वक्त गुजरी विंदो, हितों वारो वक्त सोलो थई यार, पर अगियो वक्त ॾाढो ॾुखियो थई, जिते कोई न होंदो। उम्मीद है त मुंहिंजा दोस्त टिपहरी जी नमाज जो टाइम थी वियो, आखिरी टाइम ते पिया वञूं। उम्मीद है तव्हां दोस्त मुंहिंजी ॻाल्हि खे सम्झण जी कोशिश कंदा। अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात जा बानो, हिक मोमिन खे मोमिन भाउ जे लाइ दुआ घुरण ज़रूरी आहे। हालांकि जेके शहीद आहिनि, मोहम्मद आसिफ जमाली, शहीद शाहनवाज जमाली, असल में ईअं त असांजी दुआ सां अल्लाह उन्हनि जा दर्जात बुलंद कंदो इंशा अल्लाह ताला, पर वरी उन्हनि जे दुआ सां अल्लाह ताला तो असांजा गुनाह माफ़ फरमाईंदो। छो त शहीद जो खून ज़मीन ते बाद में पवंदो आहे, पहिरीं जन्नत मौला हुन खे हिननि अखियुनि सां ॾेखारींदो आहे। त मुंहिंजा दोस्त अज़ीज, अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात शहीद शाहनवाज ऐं शहीद आसिफ जमाली मरहूम जा दर्जात बुलंद फरमाए। जेका जमायत आई आहे, अल्लाह ताला तव्हां असांजे दिलनि जूं उम्मीदूं पूरियूं फरमाए। जन अज़ीज़ो अकार भई महफ़िल सजाई आहे, अल्लाह ताला उन्हनि जो कणो कणो क़बूल फरमाए। मां उम्मीद थो रखां त इंशा अल्लाह ताला तमाम दोस्त टिपहरी जी नमाज, खुदा जो वास्तो थो, नमाज टिपहरी जी उहा अथव जे लाइ अलॻि रब क़ुरान में ताकीद कयो, हाफिज़ू अलस्सलावात वस्सलातिल वुस्ता। रब तो चवे सभिनी नमाज़ुनि जो ख्याल कजो, पर ख़ास करे टिपहरी जी नमाज जो ख्याल कजो। तो उम्मीद है तेने टिपहरी जी नमाज जो तव्हां दोस्त सभई ख्याल कंदे इंशा अल्लाह ताला। मस्जिद करीब आहे, हाणे हेतिरी जमायत आहे,